त जय जोहार, राम राम संगवारी हो, आप मन के स्वागत हे, दिल से, दिल से स्वागत हे। ठीक है संगवारी हो, त एक ठा ब्लॉग हवय, जेन एक दोस्त, ठीक, जब मोर दोस्त जब दू पेग चढ़ाए के बाद कइसे करथे पता है, त साइड स्क्रीन में देख सकत हो। दो चीज हे बदनाम, लुक छुप के मजा सब लूटे, जेकर इश्क अउ दारू हे नाम। करू हे रे, लेकिन फिर बाद में रिकॉर्डिंग। भाई, ये पूरा मजा। तो फिर अउ तुमन ला बताना चाहता हूँ, तो गुड न्यूज़ हे। अउ गुड न्यूज़ कहा चाहे, गुड न्यूज़ बोला चाहे बैड न्यूज़ बोला। तो संगवारी हो, महिला मन के डांस कुछ लगिस हे, अच्छा रहिस हे, बाकी ना वो अतना सुंदर बैंड बाजा बजैया मन खतरनाक तरीका से बजा, लेकिन महिला मन ला का हो गे रहा, कइसे नाचे बता? ए का डांस हे? यकीन नहीं होथे, देखा ए पार के साइड स्क्रीन में। संगवारी हो, और जो डांस वाले वीडियो बनाए हव, ठीक है, ओला सीरियसली मत लेहा यार। जोन भी है, जो डांस करने वाला माई लोग मन है, अगर मोर वीडियो उंखर तक पहुंच गए है और नहीं पहुंचे हुई, पहुंच जाही, त फिर वो वीडियो ला सीरियसली मत लेहा यार, काहे कि भाई, कॉमेडी टाइप के बनाए हव, जैसे लगिस हे अपन हिसाब से, लेकिन डांस ला मतलब निनासे नहीं हव, ठीक है, अपन हिसाब से कुछ बताए के प्रयास करे हव। काहे कि यार दिन दहाड़े कोई भी यार इतना मतलब खतरनाक तरीका से नहीं नाचे। अब दरुहा के बात अलग है भाई, दरुहा के बात नहीं कर सको, लेकिन माई लोग मन अगर मोर वीडियो देखत होही, जेन ओमा डांस करे हे, तेन सीरियसली बिल्कुल मत लेहा, ठीक है। बाकी अतने बोल के अपन वाणी ला विराम देना चाहता हूँ। बाकी धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बंद कर दो।